बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आली जनाब सदर साहिब, उलमाए कराम ऐं असांजे प्यारे नबी जा आशिक़ जेके हिते गॾु थिया आहिनि, अस्सलामु अलैकुम। शेख सादी नबी करीम जो आशिक़ हो, ईरान जो। तंहिं चयो आहे कि जेकर आऊं 1000 दफ़ा पंहिंजो वार मुश्क ऐं गुलाब सां धोआं त बि तुंहिंजो नालो वठणु बेअदबी आहे। 1000 बार शुयम दहन जे वक़्तु गुलाब हलोस नाम तो वतन कमाल बेअदबी। इन वक़्तु ज़रूरत आहे जॾहिं हिन ज़मीन जे ॻोल्हे ते हर क़िस्म जूं ज़्यादतियूं थी रहियूं आहिनि, इंसाफ़ जा मेयार बदिलजी रहिया आहिनि, ग़ुलामी जा वरी घटि माण्हुनि जे विच में पइजी रहिया आहिनि, त असांखे वरी उहा ॻाल्हि जेका असां अॻे ॿुधी हुई पर विसारे वेठा आहियूं, तंहिंखे सुठे नमूने सां ॿुधाइणु घुरिजे। पाकिस्तान में हुकूमत जे तरफ़ां इनाम रखिया विया आहिनि त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ते किताब जेके लिखबा तन ते इनाम ॾिना वेंदा। मुंहिंजो तजुर्बो आहे कंहिं हद ताईं उन्हनि इनामनि सां जो हुकूमत करे विया। हाणे उहे किताब सिर्फ़ु इनाम ख़ातिर लिखजनि था, पर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका अज़मत आहे हिन काइनात जे लिहाज़ सां, उहे किताब किन था लिखजनि। मदरसनि में, स्कूलनि में असां पंहिंजो मेयारी इंसानी नमूनो जेको पेश कयूं पंहिंजे नबी जो, सो असां कोन था पेश कयूं। मोहबत पंहिंजी जाइ ते आहे, पर ही 21वीं सदी आहे। ही सदी थी वई आहे अकुल जी ऐं इल्म जी। इन करे मोहबत सां गॾु अकुल ऐं इल्म जो ॾियो जेसिताईं रोशन न कबो, तेसिताईं ॻाल्हि वज़न न खाईंदी। अवां मूंखां वधीक सम्झो था त जेके बि दीन आया दुनिया में, यहूदियत, क्रिस्तानियत या निकाग में, असांजा हिते हिंदू आहिनि पाड़ेसरी, उन्हनि जी पंहिंजी मत, उहे सभु बेशक हिकु ख़ालिक जा वञींदड़ हुआ ऐं आहिनि। उन्हनि जे किताबनि में लिखियो पियो आहे, इन में को शक ई कोन्हे। पर हिन दुनिया में हलणु जेको मज़हब आहे, यानी हलण जो तरीक़ो ज़हब, उहो कहिड़ो हुजणु घुरिजे, उन जो दारो मदार छा ते हुजणु घुरिजे, उहो पहिरीं इस्लाम सम्झायो त उन जो बुनियादु इल्म ते हुजणु घुरिजे। इक़रा सां कलाम पाक शुरू थियो आहे। कलाम पाक जा जेके वधीक मोहबत सां पढ़नि था, असां ॾिसंदा त हर वक़्तु इल्म जो लफ़्ज़ अचे थो, हर वक़्तु तदब्बुर जो लफ़्ज़ अचे थो, हर वक़्तु सम्झ जो लफ़्ज़ अचे थो। सॼी ॻाल्हि जेका आहे तव्हां ॾिसंदव त अकुल सां, मंतिक सां हले थी, इन को शक कोन्हे। पोइ असां इन ॻाल्हि खां हटी सिर्फ़ु रिवायत जेका आहे उहा कंहिं हद ताईं भली आहे जो उन ॻाल्हि खे हलाए थी।
मुनासिबत रखे थी रिवायत पर हक़ीक़त में से इल्म कुल सां हलूं तमामु ज़रूरी आहे। ॿी ॻाल्हि जेका आहे तव्हां मूंखां वधीक सम्झो था ऐं सम्झां थो तव्हांखे मुंहिंजी ॻाल्हि ज़रा सम्झ में कान थिए त माफ़ी थो वठां। हिकिड़ो जुमिलो चई तव्हां बसि कंदुसि त असां वटि केतिरो वक़्तु थियो असां नंढा ॿार हुआसीं त बि हूंदा हुआसीं, अञा ताईं ॿार बि हूंदा हूंदा ऐं आम तरह सां उलमा जी ॻाल्हि कोन्हे का ॿारनि जी ॻाल्हि अवाम जेको आहे मुस्लमान उनखे चयो वञे थो त हीअ दुनिया काफ़रनि जी आहे, मुस्लमाननि खे बिश्त मिलंदो, हीअ दुनिया कूड़ आहे, अॻिते हली सभु कुझु सचाई थींदी। मुंहिंजे नाक़िस कुल में क़ुरान शरीफ़ जे नुक़्ते नज़र खां ॻाल्हि सही कान्हे। मुस्लमान पोयां 600 साल दुनिया खे कूड़ो सम्झो, इहो कमु अॻिनि जो अॻियां बुज़ुर्ग हुआ जेके ॿिया दीन हुआ कि दुनिया कूड़ी आहे, दुनिया खे छॾियो पियो वरी जंग वसाए। मुस्लमान जे लाइ बार बार एतिरो बणाया थी न दुनिया पहिरियों पहिरियों दुनिया जी हसना कलाम पाक पहिरीं पहिरीं दुनिया जी हसरत ते ज़ोर ॾिनो आहे। पोइ हिन दुनिया खे ठाहिण वारो मुस्लमान हक़ीक़ी माना हुनखे ठाहिण इहे ॻाल्हियूं असां कोशिशि करे वठायूं, पंहिंजे किताबनि में लिखूं, हिन दुनिया खे संभालींदड़ संभालींदड़ पंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका असांखे हिदायतनि जी रोशनी में कलाम पाक जी रोशनी में असांखे करणी आहे, मुस्लमान खे करणी आहे। हीअ दुनिया जेका आहे सभु में न आहे। अलाह ताला असांखे तौफ़ीक़ ॾे, तव्हांखे तौफ़ीक़ ॾे। साईं असांखे शेख अब्दुल्ला मुबारक लाइक़ आहे ऐं ॿिया सभु जंहिं इमारत आबाद कई आहे, माशा अल्लाह।